त कुछ ही दिनों म दिवाली आने वाला हे संगवारी हो। अउ जब भी कुछ तीज त्योहार के सीजन आथे, त हमन बड़े टेंशन म पड़ जाथन कि ये त्योहार म अइसे का चीज बनान कि सबला बहुत पसंद आए। त आज से आप मन के सारा टेंशन जो है वो दूर हो जाही, काबर कि आज मैं हर आप मन बर काजू कतली के बहुत ही मजेदार से रेसिपी लेके आए हौं। अउ आज हमन एला सिर्फ छह काजू से बनाकर तैयार करबो, वो भी बिना गैस जलाए। आप मन भी सोच म पड़ गए हो ना कि सिर्फ छह काजू से कैसे काजू कतली बन सकत हे। त आज के रेसिपी से आप मन के काफी सारा पैसा के बचत हो सकत हे। अउ आप मन ये दिवाली म सबले महंगा मिठाई बना के संगवारी मन ला खवा सकत हव। त आज के मजेदार से रेसिपी ला आप मन बिल्कुल भी स्किप मत करहू। अउ अगर आप मन ला आज के रेसिपी हर थोड़ा बहुत भी पसंद आही, त लाइक शेयर जरूर कर देहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहली हमन ला एक ग्राइंडिंग जार ले लेना हे। अउ अब हमन एमा डालबो ये आधा कप शक्कर। मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त नाप बर आप मन एक कटोरी या कप सेट कर लेहू, अउ उही से सारा चीज ला नाप के लेहू। एकर ले आप मन के मेजरमेंट हर एकदम परफेक्ट रही। एकरे साथ म अब हमन एमा डालबो दू हरा इलायची। एकर ले काजू कतली म काफी अच्छा स्वाद आथे। अगर आप मन करा फ्लेवर वाला एसेंस होही, त आप मन ओला भी एमा डाल सकत हव। अउ आज हमन एला सिर्फ छह काजू ले काजू कतली बना के तैयार करबो। त अब हमन एमा डाल देबो ये छह काजू। वैसे आप मन एमा काजू के मात्रा ला कम ज्यादा भी कर सकत हव। अउ अब एकरे साथ म हमन एमा डालबो ये नारियल के खोपरा ला। त आप मन चाहो त नारियल के खोपरा ला अलग से भी पीस सकत हो संगवारी हो, पर हमन एला सब ला एके साथ ही पीसबो। त अब हमन एला एकदम फाइन पीस के रेडी कर लेबो। अउ ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे संगवारी हो कि जब भी आप मन एला पीसू ना, त थोड़ा रुक रुक के ही पीसू, नहीं तो मिश्रण जो हे चिपचिपा से होए लगही। त ये देखो, हमर मिश्रण ह बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही एला पीस के तैयार करना हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त एला निकाले के बाद अब हमन एमा डालबो ये आधा कप दूध पाउडर। एकर ले काजू कतली म एकदम खोवा वाला टेस्ट आही। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं हर सब चीज ला आधा आधा कप नाप के ही ले हौं। त आप मन ला भी अइसने ही एकदम सब चीज ला नाप के लेना हे। एकर ले जब आप मन काजू कतली ला खाहू ना, त आप मन ला कोई भी चीज हर कम ज्यादा नइ लगही। त दूध पाउडर ला डाले के बाद अब हमन एला बढ़िया से मिला लेबो। ये रेसिपी हर अत्ता आसान हे ना संगवारी हो कि हर कोई एला झटपट बना के तैयार कर सकत हव। अउ जब आप मन एला बना के कहूँ ला खवाहू ना, त खवैया मन भी खुश हो जाही अउ ओमन बिल्कुल भी यकीन नइ करही कि एला आप मन सिर्फ छह काजू ले बना के तैयार करे हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा 1 से 2 चम्मच के करीब दूध डालबो अउ एकर एक सख्त डो गूंथ के रेडी कर लेबो। दूध डालत समय आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि आप मन ला एमा एक-एक चम्मच करके ही दूध ला डालना हे, काबर कि शक्कर जो हे ओहर अपन नमी छोड़े लगथे। त आप मन ला एमा जरूरत के हिसाब से ही दूध ला डालना हे। त अब मैं हर एमा 1 से 2 चम्मच दूध अउ डालत हौं। त मैं हर एमा टोटल 4 चम्मच के करीब दूध डाले हौं संगवारी हो, अउ एतना म एहर आसानी से गुथा जाही। त एमा बहुत ही कम दूध लगथे संगवारी हो। त डो लगाए के बाद अब लास्ट म हमन एमा आधा छोटी चम्मच जतका घी डाल के एला बढ़िया से मिला लेबो। एकर ले जब आप मन काजू कतली ला हफ्ता भर भी स्टोर करके रखू ना, तब वो हर टाइट नइ होए, बढ़िया मुलायम ही रही। त ओकरे बर एमा हल्का सा घी डालना बहुत ही जरूरी हे। त ये देखो संगवारी हो, काजू कतली बर डो तैयार हे। हमन ला बिल्कुल अइसने ही एकदम कड़ा डो लगाना हे। त अब हमन चलथन एला बेले के प्रोसेस म। त त एला बेले बर मैं हर इहाँ ये प्लास्टिक वाला पेपर ले हौं। एहर कपड़ा वगैरह म रथे संगवारी हो। वैसे अगर आप मन करा ये वाला नहीं होही, त आप मन एकर जगह बटर पेपर भी ले सकत हव। बस आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि आप मन डो ला डायरेक्ट चौकी म मत बेलहू, काबर कि एकर ले डो ह चौकी म चिपके लगथे। त कोशिश करहू ओला बेले बर ऐसे प्लास्टिक वाला पन्नी या फिर बटर पेपर लेहे के। एकर ले काजू कतली एमा चिपके नहीं अउ एला निकाले म भी आसानी होथे। त अब हमन एमा डो ला रख के ओला इसे हाथ ले बढ़िया से दबा के फैला लेबो। अउ अब एला बेलन ले बढ़िया से बेल लेबो। हमन ला एला हल्का सा मोटा रखना हे संगवारी हो। त ये देखो, एला इसे टाइप के बेले के बाद अब हमन एमा चांदी के परत लगा देबो, जेकर ले हमर काजू कतली हर देखे म एकदम होटल जैसे लगे। वैसे एहर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, अगर आप मन करा चांदी वाला परत नहीं होही, त आप मन एला मत लगाहू। अउ अगर आप मन ला दिवाली स्पेशल अउ भी रेसिपीज देखना होही, त मोर चैनल म काफी सारा दिवाली स्पेशल रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। त चांदी के परत लगाए के बाद अब हमन एला काजू कतली के शेप में काट लेबो। एकर पीस ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट सकत हव। त ये लो संगवारी हो, फाइनली हमर दिवाली स्पेशल काजू कतली बन के तैयार हे। लगत हे ना हूबहू मार्केट म मिलथे बिल्कुल वैसने ही काजू कतली कस। आप मन एकर टेक्सचर अउ कलर ला देख सकत हव, कत्ता अच्छा आए हे। एला देख के आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन घर म तैयार करे हन। अउ जे भी संगवारी मन ला आप मन एला बना के खवा देहू ना, ओ मन ला भी बिल्कुल भी यकीन नइ होही कि आप मन एला अपन हाथ से बनाए हव। अउ अब मैं आप मन ला एला तोड़ के दिखात हव। त ये देखो संगवारी हो, कत्ता ज्यादा नरम बन के तैयार होए हे हमर काजू कतली हर। त ये दिवाली म आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। बहुत ही कम खर्च में आप मन ढेरों सारा काजू कतली बना के रेडी कर सकत हव। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।